बेटा भोला लड़का कैसन रहा ठीक बालन ना तू बोलो कहानी का बेटा का कहीं बाबूजी लड़का तो ठीके बाड़न लेकिन उनकर बाबूजी शादी खातिर तैयार नहीं था उ तो तिलक के मांग ज्यादा ही करत बाड़न का भइल बेटा बाबूजी अगर हमनी के अंशु बहन के शादी को घर में कल जाई तो हमनी के अपन सारा जगह जमीन अपन घर द्वार और अपना के भी बेच दे जाए तब हमनी के ओकरा के इतना तिलक और दहेज ना दे सके मिया बेटा तनी साफ साफ बताइए तबे न बाबूजी उल्टा 25 लाख रुपया नगद एगो टीवी फ्रिज कूलर पंखा एगो चाइना वाली जजरी के मांग करत पड़न बाबूजी हमने के इतना दहेज कहाँ से देता और उससे कहा बात भइल बाटे ओकरा बाबूजी से कैसा बात भइल बाटे ठीक है भैया अगर अनुज तिलक के बाद कह दिया तू जहाँ कहब हम वहीं शादी करम बाबूजी खैनी दवाई पीली बाबूजी बाबूजी खैनी दवाई पीली बाबूजी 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 ए बाबूजी बाबूजी तू अपने के चल के ना जा बेटा बाबूजी तोरा दिया हमने के दुनिया में क्या बात है बाबूजी ई दुख का के बाबूजी आप तेरे जीवन हमारी के ए दुनिया में पाके बाबूजी तार बिना ना हो कि जेसीबी मांगा तो उन दहेज में जेसीबी आयो दादा का बात बामसु तू हमरा से बोलत काहे नहीं तू हमरा से कोनो गलती हो गइल बा का ना अनुज सहारा से तो कोनो गलती नहीं होइल गलती तो हमारा से हो गइल बा फिर हमरा से बोलत काहे नहीं तू केहू तारा के रास्ता में बोलले बा का ना अनुज हमारा के कोई कुछ ना बोल हम तो अपन किस्मत के दोष देते आखिर का बात बांसु तू जरूर हमरा से कुछ छिपावत बाड़ू हम सब कुछ देख सकीला लेकिन तारा चेहरा पे ऐसा उदासी ना देख सकीला अनुज हमारे बाबूजी दुनिया छोड़ के चल बसले का ई तू का कहत बालू हमसु हम ठीक है बने अनुज आखिर पिताजी के मरे के कारण का रहे हमसु
हमार भैया तारा घर गई रहन शादी के हाथ मांगे, लेकिन तार बाबूजी इतना दहेज मंगने की जब भैया बाबूजी के आके सुनैलन तो बाबूजी के हार्ट अटैक आ गइल और उ ये दुनिया छोड़ के चल बसले। ठीक है। तू हमरा से काहे ना बतौलू कि तार भैया हमरा घरे शादी खातिर हाथ मांगे आई रह। ठीक बा अंशु, हम जात बानी। आज फैसला हो के रही। अनुज तू हमारा खातिर कोनो गलत कदम मत उठैया। नाम सु ई हमार वादा बा कि हमार शादी होई तो तहरे से होई, नहीं तो केहू से ना होई।